कर्म करिष्यामि नैवेद्यं ते आचमनं सदा हस्ते पुष्पं गृहीत्वा भगवती पार्थे उग्रतारा सुळपाणि सुभद्रा भुवनेश्वरी नीला शिवातं धुमारमातंगितमस्सवगला मंगलाभिष्टवाक्या क्षन्तव्य मे अपराध भगणित वदने काम रूपे कराळे घोर रूपे महामारे सर्वशत्रु वसंकरी भक्तभ्य वरदे देवी त्राहि मां शरणागतं सौम्य रूपे घोर रूपे चंड रूपे नमस्तुते सृष्टि रूपे नमस्तुभ्यं त्राहि मां शरणागतं बुद्धि देहि यशो देहि कवित्वं देहि मे बुद्धियने देवी त्राहि मां शरणागतं मुख्यात् लभते मुख्यं धनात् लभते धनं विद्यार्थ लभते विद्यां तर्कवाचा विचारणं देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो देहि श्री भगवच्चनानंदे भक्ति उत्तम मंत्र पुष्पं समर्पयामि नमस्करोमि।